जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर मिनी ब्लॉग में। संगवारी हो, अभी हो गए सुबह सुबह के टाइम और घड़ी में बज चुके हैं 9:15। फिर मैं आ गए हूँ संगवारी हो किचन में खाना बनाए बर और अभी मैं बनात हूँ भिंडी के सब्जी और इति बर मैं फोरन ला भी सुधार के रख चुकी हूँ। और आज हरे पोला तिहार, तो पोला तिहार के उपलक्ष्य में आज हमर घर बनत हे सोहारी रोटी और इति बर माँ आटा साने बर बैठ चुके हे। और देख सकथो आप मन ह मोर पूड़ी रोटी कतना फूलत हे, काबर कि मोर देवर बाबू आज हेल्प करे बर लगत हे। फिर संगवारी हो, मैं आ गे हूँ बाहर साइड और इति बर पतिदेव ह अभी बनात हे बइला, वो भी हमर घर के बछरू ला देख के। फिर संगवारी हो, मैं आ गे हूँ किचन में, चीला रोटी बनात हूँ पूजा के लिए। संगवारी हो, फिर अभी हो गए शाम के टाइम और हमन अभी जात हन बालोद और इति बर फाटक अभी बंद हे, काबर कि अभी आत हे मालगाड़ी। फिर संगवारी हो, हमन पहुँच गए बालोद में, हॉस्पिटल आए हन थोड़ा से, काबर मोर तबीयत खराब रहिस हे तो चेकअप के लिए। फिर हमन घर पहुँच गए हन। तो आज के मोर मिनी ब्लॉग कैसे लगिस, कमेंट कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।